ओबावड़े में रोंती भरसां मसूवाह मां बदनाम इनाम याफ्ता धाड़ेल यासीन शर जो लाश हथायो आहे। मसूवाह वारे पुल में नामालूम शख्स जो फाथल लाश ॾिसी इलाक़े वासियुनि पुलिस खे इतला ॾिनो। पुलिस पहुची लाश कढे तालका अस्पताल मुंतकिल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त हथायल लाश जी सुञाणप बदनाम इनाम रखियल धाड़ेल यासीन शर जे नाले सां थी आहे। बदनाम धाड़ेल रात रंजीत कुमार के अगवा करण दौरान पुलिस की फायरिंग में जख्मी थियो हो। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। ओबावड़ो में रोंती भरसां मसूवाह मां बदनाम इनाम रखियल जिते इनाम रखियल आहे धाड़ेल यासीन शर जो लाश हथायो आहे। मसूवाह वारे पुल में नामालूम शख्स जो फाथल लाश ॾिसी इलाक़े वासियुनि पुलिस के इतला ॾिनो। पुलिस पहुची लाश कढे तालका अस्पताल मुंतकिल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त हथ आयल लाश जी सुञाणप बदनाम इनाम याफ्ता धाड़ेल यासीन शर जे नाले सां थी आहे। तफ़सील मालूम कंदासीं सन टीवी न्यूज़ जे रिपोर्टर गफ़ार मलिक खां। गफ़ार, आगाह कजो त बदनाम धाड़ेल यासीन शर जो लाश मिलियो आहे, छा अपडेट आहिनि अवां वटि? हाँ जी बिल्कुल ही ओबाड़ो भरसां मसूवाह में नामालूम शख्स जो लाश फाथल हुयो जैसे गोठाणनि ॾिसी करे अहिड़ो इतला रोंती पुलिस के ॾिनो। जंहिं बाद रोंती पुलिस पहुची करे लाश के ॿाहिरि कढी तालका अस्पताल ओबाड़ो मुंतकिल करे छॾियो। जिते लाश जी जेकी सुञाणप आहे रोंती कचे वासी बदनाम धाड़ेल यासीन शर तौर ते थी आहे। जेको गुज़िरियल राति राड़की मां हिंदू वापारी रंजीत कुमार के पंहिंजे साथियुनि समेत अगवा करे वञी रहिया हुआ त पुलिस मुक़ाबले दौरान जेको आहे यासीन शर ज़ख़्मी थियो। जंहिंजो वाह मां लाश हथायो आहे। जेका पुलिस रोंती पुलिस जेका दावा कई आहे होॾां एसएसपी घोटकी मुनीर खोड़ो दावा कंदे चयो आहे त गुज़िरियल राति राड़की मां हिंदू वापारी रंजीत कुमार के हथियार पान धाड़ेल जेको अगवा कयो हो। जंहिं दौरान जेको आहे गुज़िरियल राति पीरज़ादा पुल वेझो धाड़ेलनि जो मुक़ाबलो थियो जंहिंमें हिकु ॾुआरी अल्लू उर्फ खानू ममदानी के ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार थियो। पुलिस मुक़ाबले दौरान यासीन शर जेको आहे ज़ख़्मी थियो जंहिंजो अॼु लाश जेको मसूवाह मां हथायो आहे। यासीन शर रोंती जो कचे जो इनामी याफ्ता धाड़ेल आहे जंहिंजे सर जी जेकी क़ीमत आहे 20 लख रुपए जेका उहा रखियल हुई। धाड़ेल जेको गुज़िरियल जेको कुझु अरसो अॻु रोंती जे कचे में शहीद थियल डीएसपी अब्दुल मालिक समेत 5 एहलकारनि जे क़त्ल में जेको मुख्य जवाबदार हो जेको पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो आहे। इहा हिकु घोटकी पुलिस की जेका वॾी कामयाबी मिली आहे। एसएसपी वधीक दावा कंदे चयो त असां पंहिंजे शहीद एहलकारनि जेको आहे प्लान वठी छॾियो आहे ऐं वधीक जेका असांजी ॾुआरियुनि ख़िलाफ़ जेका कार्रवाई जारी आहे। होॾां ज़रियनि खां बि मालूम थियो आहे त हीउ बदनाम धाड़ेल जेको रोंती जो हुयो जेको सिंध ऐं पंजाब में जेको आहे मुख़्तलिफ़ केसनि में घुरबल हुयो जेको आहे जंहिंजो जेको लाश हथायो आहे। गफ़ार मलिक, अपडेट ॾियण लाइ वॾी महिरबानी अवां जी।